नागेसरी चाय बगान में चाय बगान का श्रमिक मन कर द्वारा गेट मीटिंग करल गेलक। श्रमिक मन कर मांग साल 2021 में जब नागेसरी चाय बगान में सम्मेलन कंपनी बगान में आई रहे, तब मजदूर मन कर 2 दिन कर हजरा कर पैसा एखन तक ले नहीं मिले। मजदूर मन चाहे ना कि जल्द से जल्द उ पैसा मिल जाए। मजदूर मन कर कहना आहे कि बगान में काम करे वाला मजदूर मन कर पीएफ पैसा कटल जाथे, लेकिन उ पैसा के एखन तक ले जमा नहीं करल है। ग्रेजुएटी कर पैसा एखन तक ले भी रिटायर हुआ मजदूर मन के नहीं मिले। ऐसे और भी बहुत सारा समस्या मन के लेके आज मजदूर मन कर द्वारा नगेसरी चाय बगान में गेट मीटिंग करल गेलक। मजदूर मन कर कहना आहे कि राजनीतिक दल हमरे मन के अपन फायदा कर लागिन इस्तेमाल करो थे, लेकिन हमर समस्या कर समाधान नहीं करो थे और जब हमरे मन अपन हक और अधिकार कर लागिन आवाज उठाइला, तो यही राजनीतिक दल हमरे मन के बाधा देवेला। लेकिन हमरे मन जब तक हमार मांग पूरा नहीं हुई, हमार आंदोलन इसने ही जारी रही। देखो पूरा रिपोर्ट। हमनी दबा के सूत रहे कि भांग खाए के सूत रहे? मने हमनी के डिस्टर्ब करे चला रहे। मने हमनी से पहले अगर चिट्ठी चिट्ठी देता है, ग्रेच्युटी का लागिन रिसीव देता है या पीएफ का लागिन बात आता है, ट्रांसफर का लागिन बात आता है, हम लोहे मन के पीछे जाती, लोहे मन के गोड़ हाथ के धरती, लेकिन कभी ट्रांसफर कर लेके बात के नहीं रख ले, बगान कर लेके भी बात नहीं रख ले। रोने में देखे सकील जाए के देखो, खाली 2 ही दिन का पेमेंट का रिसीव कराए के वहां लगा ले का ट्रांसफर बगान से नहीं चलते, पीएफ का बगान से नहीं कहे के फिर चूंकि हम का लेबर ड्यू रखे, वो वाला बात उनके काले नहीं कर रहे। वो मन चाहे कुछ भी करे सकते। वो मन का थाना उनका हाथ में है, पीएफ का ऑफिसर उनके हाथ में है, लेबर कमिश्नर उनके हाथ में है, ममता सरकार उनके हाथ में है। वो मन चाह बने एक झटका में बगान के ठीक कर, लेकिन काल ऐसा बात है कि कोनो बात रखे नहीं सकत है। का ऐसा बात है? का ऐसा मजबूरी है? जे हमारे बगान के पीछे लेके और ट्रांसपोर्ट लेके और बगान के पूरा पब्लिक, मैंने जितना भी बगान में बसोबास करने, जब चाय बगान में कमाए ना कर लेके मीटिंग रहे। का डिमांड का है तोरे मिलकर? डिमांड है कि हमारे ये पैसा, ग्रेचुटी और जो भी फैसिलिटी है, हमने के गाड़ी कर मैंने कागज पत्र विकास कर, जितना गाड़ी है जो भी चले कर, इंश्योरेंस इंश्योरेंस कुछ न के और भी जिनके एम्बुलेंस के सुविधा, स्कूल बस के सुविधा, इनके एक सुविधा नहीं। स्कूल बस भी मैंने बहुत खतरा हो कि वो गाड़ी भी चलते, ऊपर कोनो इंश्योरेंस इंश्योरेंस कुछ न है। पीएफ पर का समस्या है? पीएफ का समस्या, हमारे घर जे आगे कंपनी चला रहे, वो भी बहुत पेंडिंग करके छोड़ दे और एखन जे कंपनी चलाती, ये भी ढंग से जमा नहीं दे। इस टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका, जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागरकटा, सुखानी बस्ती, स्टेट बैंक ऑफ इंडिया के सामने।